जांजगीर जिला के धार्मिक नगरी भगवान श्री शिवरीनारायण के पावन धरा म मठ मंदिर म संत सम्मेलन संपन्न होइस, जेमा प्रदेश के कोना-कोना ले आए संत महात्मा मन शामिल होइन, जिहां छत्तीसगढ़ संत समिति के गठन करे गइस। समिति के प्रदेश अध्यक्ष के रूप म सब्बो संत महात्मा मन दूधाधारी मठ अउ शिवरीनारायण मठ पीठाधीश्वर राजश्री महंत रामसुंदर दास जी महाराज के नाम ल सर्वसम्मति ले पारित करिन। प्रदेश अध्यक्ष के जिम्मेदारी महंत महाराज ल मिलिस। उपाध्यक्ष के रूप म संत गोविंद दास महाराज, कोषाध्यक्ष संत सीताराम दास, सचिव संत नरेंद्र दास महाराज जमात मंदिर राजनांदगांव अउ सह सचिव संत राधेश्याम दास जी महाराज के सेत गंगा आश्रम के उत्तरदायित्व प्रदान करे गए हे। संत महात्मा मन प्रदेश म कुल 13 मंडल के गठन करे हे। छत्तीसगढ़ राज्य सहित पूरा देश भर म सनातन धर्म के प्रचार प्रसार अउ जन कल्याण के कार्य म अपन भूमिका के निरंतर निर्वहन करही। छत्तीसगढ़ की धार्मिक नगरी और प्रमुख पुरातात्विक स्थान, माता सबरी का जन्मभूमि और भगवान शिवनारायण का जगन्नाथ जी का मूल स्थान होने का गौरव प्राप्त है शिवनारायण नगर को, जहाँ चित्रोत्पला गंगा तीन नदियों का संगम स्थल है, त्रिवेणी संगम भी कहा जाता है। इस ऐतिहासिक जगह में छत्तीसगढ़ के कोने कोने से हमारे सभी संत महात्मा, संत भगवान यहाँ उपस्थित हैं और आज पूरे छत्तीसगढ़ राज्य का संत सम्मेलन शिवनारायण नगर में आज संपन्न हुआ, शिवनारायण मठ में। और छत्तीसगढ़ संत समिति करके एक संस्था का गठन हुआ है। रुकत हन छोटे से ब्रेक लेहे बर, आप मन देखत रहा न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।